सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। मोहाली हमला के सीसीटीवी फुटेज आ गेलक। चलती गाड़ी से कैल गेल हल हमला। भारतीय रेल अब शुरू करत बेबी बर्थ। नया नौटंकी एगो चालू। कुतुब मीनार के नाम बदल के विष्णु स्तंभ करे के मांग कैलक हे यूनाइटेड हिंदू फ्रंट। अब बिहार में होमगार्ड जवान के भी देल जायत पुलिस कमांडो वाला ट्रेनिंग। औरंगाबाद में बनावल जायत ड्रोन। बीपीएससी पीटी पर्चा लीक मामला में कुंवर सिंह कॉलेज के प्राचार्य समेत 4 आदमी के गिरफ्तार कैल गेल है, जेकरा में एगो वीडियो भी है शामिल। न रहलन संतूर वादक शिव कुमार शर्मा, 84 बच्छर के उम्र में होयल उनकर निधन। सीतामढ़ी जिला के उफरौलिया गांव में ओझा गुनी के चक्कर में पड़ के एगो बाप अपन 2 गो बेटी के बलि दे देलक। रूस यूक्रेन युद्ध के आज 77वां दिन है। लगतरिये रूस कर रहा है यूक्रेन पर हमला, यूक्रेन भी दे रहा है जवाब। उन्हें अमेरिका रूस के खिलाफ चलल कूटनीति दूसरा विश्व युद्ध वाला पैतरा अपनौलक है। श्रीलंका में उपद्रवी सभे के देखते गोली मारे के आदेश देल गेल है। उन्हें श्रीलंका के पूर्व प्रधानमंत्री राजपक्षे जान बचावे लेल 9 सैनिक अड्डा में लेले हथन शरण। यून सुक एओल बनलन दक्षिण कोरिया के नया राष्ट्रपति। टेकारी राज स्कूल में लगावल जाए टेकारी महाराज के मूर्ति। टेहटा बाईपास भी सड़क दुर्घटना में गया के अशोक कुमार सिंह के मौत हो गई। चाकन से भारी मात्रा में डोडा के साथे दोसर नशीला पदार्थ पुलिस बरामद कैल है। साथे साथे 3 आदमी के भी गिरफ्तार कैल है। शेरघाटी श्रीरामपुर बीटी बीघा बालू घाट से 2 गो पोकलेन मशीन, 7 गो ट्रक और 23 गो ट्रैक्टर बालू खातिर जब्त कैल गेल है। और अब कुछ खेल के समाचार। आईपीएल में Gujarat Titans Lucknow Super Giants के 62 रन से हरा के प्ले ऑफ में जगह बना लेलक। ऑस्ट्रेलिया के खिलाफ T20 के मेजबानी करत भारत उबेर कप में क्वार्टर फाइनल में जगह बना लेलक भारत। जहां तक मौसम के सवाल है, उड़ीसा के पास उठल तूफान अब आंध्र प्रदेश तने रुख कर गलक है। मौसम विभाग सूचना दिलका है कि शुक्रवार तक बिहार के 18 जिला में गरज के साथ हो सका है बारिश। गर्मी है, गर्मी से बचते। कोरोना भी धीरे धीरे दिल्ली के आसपास बढ़ रहा है। कोरोना से बचे ले मुंह और नाक पर मास्क लगाते। चली चलित एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।